जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आप मन ला बताबो कि छत्तीसगढ़ के जो फेमस एक्ट्रेस हवय, ओकर मन के हस्बैंड कोन हरे और उनका कब शादी कर लिस हवय। जी हाँ संगवारी हो, तो पहली लिस्ट में हवय मोना सेन। जी हाँ, मोना सेन जो है छत्तीसगढ़ के फेमस एक्ट्रेस हरे, अउ एला चाहे गवा लो, चाहे नचा लो, चाहे जो भी करा लो, पूरा हर चीज में परफेक्ट बैठथे। अउ मोना सेन जी ह अभी शादी नहीं करे हे, आप मन ला बता दम यहाँ कि ये ह अभी तक कुंवारी हवय। जी हाँ, सेकंड लिस्ट में है हमारे शिखा चितामड़े। जी हाँ संगवारी हो, शिखा चितामड़े वो एक्ट्रेस हरे जो छत्तीसगढ़ के आधार स्तंभ माने जाथे फिल्म जगत के। जी हाँ संगवारी हो, ललक टिप टाप छैला अंगूठा छाप से तो आप मन जान ही गए हो कि एकर एक्टिंग बखूबी छत्तीसगढ़ ला बहुत ही पसंद आ रहिस हे। ओला सुपर एक्टर के अवार्ड भी मिल चुके हे और एकर फिलहाल शादी हो चुके हे। एकर हस्बैंड के नाम है केतन कुलकर्णी। जी हाँ संगवारी, केतन कुलकर्णी। थर्ड लिस्ट में है हमर मुस्कान साहू। जी हाँ, मुस्कान साहू छत्तीसगढ़ की ब्यूटी, नेचुरल ब्यूटी के नाम से फेमस है मुस्कान साहू। और एकर पिक्चर तो बहुत ही ज्यादा फेमस होइस हे। आप मन ला बता दव, लव you to या फिर बीए फर्स्ट ईयर बहुत ही जबरदस्त रहिस हे। एकर जो है शादी संगवारी हो फिलहाल हो चुके हे और ये अपन हस्बैंड के साथ खुश हवय। एकर हस्बैंड के नाम है यूसुफ खान। फोर्थ लिस्ट में है हमर संगवारी अनिकृति चौहान। जी हाँ संगवारी हो, अनिकृति चौहान छत्तीसगढ़ के दिलों की धड़कन। जी हाँ, जी हाँ, बहुत ही सुपर डुपर फिल्म हंस झन पगली फंस जाबे से अपन नेम फेम बनइस हवय और फिल्म में बहुत ही जबरदस्त एक्टिंग से सबके दिल ला जीत लिस हवय। तो फिलहाल जो है, अनिकृति चौहान के शादी नहीं हो हवय और वो अभी कुंवारी है। जी हाँ, फाइव लिस्ट में है हमर एल्सा घोष। जी हाँ संगवारी, एल्सा घोष जो ले शुरू हो गे मया के कहानी से दमदार अभिनय करिस हवय और फिर फिल्म हा 50 दिन के बॉक्स ऑफिस कलेक्शन ताबड़तोड़ करे, हाउसफुल चले और फिल्म में जो रोल करिस हे वो बहुत ही जबरदस्त रहिस हे। और फिलहाल एकर शादी नहीं हो चुके हे, अभी शादी नहीं करे हवय, अभी अपन करियर ला बनाए के कोशिश में लगे हे।